जय जोहार, मैं हूं नवीन और आप मन देखत हव न्यूज़ 36 के खास कार्यक्रम दिन भर के जबर खबर। और दिन भर के जबर खबर में हमन बात करथन छत्तीसगढ़ के वो बड़े खबर जेन आज दिन भर सुर्खी में बने रहिस हे। तो सबले पहली बात करबो भिलाई के। बता दिन कि भिलाई में कांग्रेस के नीरज पाल चुने गए हे भिलाई के नवा महापौर। एक अउ शहर में कांग्रेस के सरकार बने हुए हे, सरकार कांग्रेस के पाला में चले गए हे। दिन भर चले हंगामा और रूठे मनाए के दौर के बाद आखिर कांग्रेस के नीरज पाल महापौर चुन लिए गए हे। विधायक देवेंद्र यादव के करीबी और मुख्यमंत्री भूपेश बघेल के ओएसडी मनीष बंछोर के दोस्त हे नीरज पाल। बता दिन कि नीरज पाल ला 44 वोट मिले रहिस हे, भिलाई नगर निगम के महापौर बन गए हे। उहें गिरवर बंटी साहू सभापति बने हे। बता दिन कांग्रेस ला भिलाई के दोनों पद म जीत मिल गए हे। बीजेपी म क्रॉस वोटिंग के बात कहे जाथे। महेश वर्मा, श्याम सुंदर राव ला हार के सामना करना पड़े हे। निर्दलीय महापौर प्रत्याशी योगेश साहू ला 4 वोट मिले हे। आज बिहनिया सबसे पहली 70 पार्षदगण के शपथ ग्रहण पूरा होइस। तकरीबन 1:30 बजे से 2:30 बजे तक महापौर अउ सभापति के चुनाव के प्रक्रिया शुरू होइस, जेमा अपील समिति के अध्यक्ष के भी चयन होइस। बता दिन, नगर निगम म महापौर अउ सभापति के सीट आरक्षित रहिस हे। एला देखत हुए यह भी मांग करे जात रहिस कि जब सीट सामान्य हे, तो मेयर अउ सभापति भी सामान्य होना चाहिए। ये दौड़ म सुभद्रा सिंह अउ केशव चौबे के नाम सबसे आगू आत रहिस हे, लेकिन केशव अउ सुभद्रा दोनों के नाम बड़े नेता मेयर बर नइ लाना चाहत रहिस हे। एकरे सेती सामान्य सीट बर सामान्य मेयर वाले बात ला हवा अउ ज्यादा तवज्जो नइ दे गइस। बहरहाल, भिलाई म कांग्रेस के परचम बुलंद हे अउ भिलाई म कांग्रेस के जश्न अभी भी जारी हे। तो कांग्रेस के नीरज पाल चुन लिया गया है भिलाई महापौर। बता दिन, एक अउ शहर म, सरकार म कांग्रेस के सरकार बने हुए हे। दिन भर जैसे हम बता दिन कि गहमा गहमी के बीच हंगामा भी रहा होवत रहिस हे, बीच बीच म रूठे मनाए के दौर भी चलत रहिस हे, लेकिन बाजी मारत हुए नीरज पाल ला महापौर चुन लिए गइस। विधायक देवेंद्र यादव के करीबी और मुख्यमंत्री भूपेश बघेल के ओएसडी मनीष बंछोर के दोस्त हे नीरज पाल। नीरज पाल ला 44 वोट मिले रहिस हे। बता दिन कि गिरवर बंटी साहू भी सभापति बन गए हे। कांग्रेस ला भिलाई म दोनों पद म जीत मिले हे। बीजेपी की बात करें तो बीजेपी म क्रॉस वोटिंग के बात सामने आत हे। जी हाँ, महेश शर्मा, श्याम सुंदर राव ला हार के सामना करना पड़े हे। तो भिलाई नगर निगम म नीरज पाल कांग्रेस के महापौर बन चुके हे। बता दिन, आज 70 पार्षद मन भी शपथ लिहिन, उकरो शपथ ग्रहण समारोह आज होइस हे। अब बात करबो बेमेतरा।